प्रणाम मित्रगण। आज चर्चा कल जाई एक ऐसने व्यक्ति के बारे में जौन की हमेशा कोनो भी पहलू के नकारात्मक पक्ष ज़्यादा देखेला। ऐसन व्यक्ति आपके हर जगह मिल जाई, आपके घर में, आपके नात रिश्तेदार में, आपके मित्र भी केहू हो सकेला। मतलब ये ऐसन व्यक्ति कहीं न कहीं ज़रूर आपके मिली हैं जौन की अच्छा बात के भी बहुत ज़्यादा नकारात्मक पहलू बतावेन आपके। कोनो भी चीज़ के चाहे कोनो भी बात ही के चाहे कोनो भी कार्य करे सब जात बाटे तो ओकर सकारात्मक और नकारात्मक पहलू के विचार अवश्य करे के चाही, तब्बे जाके कोनो कार्य करे के चाही। लेकिन कुछ लोग ऐसन होला जौन की हर कार्य में नकारात्मक चीज़ देखेला। कोनो अच्छा चीज़ बा ओहू में 10 ठो कमी बताइहें, केहू कोनो कार्य करत बाटे तो ओमे भी 10 कमी बताइहें। अगर कार्य होत बा ओमे अगर कमी केहू बतावता तब तो चलो ठीक है, कोनो सुधार कइल जा सकेला। लेकिन अगर केहू कोनो कार्य क भइल बा, जैसे कि केहू घर बनवा भइल बा, ओमे केहू रहेला बहुत ज़्यादा नकारात्मकता फैला देला और उ व्यक्ति डिप्रेशन में चल जाला। तो ये बात ऐसन व्यक्ति से कभी सलाह नहीं लेवे के चाही। सलाह लेवे के चाही, अगर कोनो काम कइले से पहले सलाह लेवे के चाही तो उ व्यक्ति हो सकेला कोनो ऐसन चीज़ बता दे जौन की अपने लाभ का रहे, अपने अच्छाई का रहे। लेकिन अगर आप कार्य क भइल बाटी तो ओ व्यक्ति से सलाह लेवल बहुत ही मूर्खता हवे। काहे से उ व्यक्ति ऐसन विश्लेषण क दे कि बहुत ही दिमाग डिस्टर्ब हो जाई और बहुत परेशानी हो जाला वैसन व्यक्ति से बात कई के जौन की नकारात्मक ही हमेशा देखे। तो ए लिए ऐसने व्यक्ति से थोड़ा सा बच के रहे के चाही।